ये, ये, बाबूजी, ये तो दुलरुआ बेटा आ गे, देखो। का रे श्यामू, कहाँ से आवत हस रे? अरे हाँ, कोचिंग म गे रहेंव गा। कोचिंग के बच्चा, चुनाव प्रचार में जाए बर तोर गत नइ चलय, मुंह लुकाथस। तोला पता होना चाहिए ना, चुनाव में एक एक आदमी ला समझाए ला पड़थे। त बाबूजी, एक वोट तो मोर डहर ला पक्का मिलही। अरे गधा घोड़ा, एक वोट में का हमन चुनाव जीत जाबो रे? त का मैं सबके ठेका ले हंव गा? तैं मोर आगू ले भग जाबे त ना, इतना मार मारहूं तो समझ नहीं है। ये, माँ, ये आगे तोर शहजादी बेटी हे। एला पूछ, चुनाव प्रचार के डर में कहाँ गे रिहिस हे? अम्मा, मैं कोचिंग सेंटर गे रहेंव। अच्छा, इहाँ बाबूजी के इज्जत ह दांव में लगे हे अउ तोला कोचिंग सेंटर सूझे हे? सुन बहना, चार पांच महिला ला संग में ले ले अउ बढ़िया से जा चुनाव प्रचार कर, ठीक हे? हाँ भैया। राधिका, तोला तो मालूम हे ना, मोर बाबूजी चुनाव में खड़े हे। तोला तो नहीं मालूम हे ना श्याम, मोर तो बाबूजी चुनाव में खड़े हे। हाँ राधिका, इही तो सब ले बड़े आफत हे, लेकिन मोला बस तोर कम से कम एक वोट चाहिए। ठीक हे श्याम, लेकिन तोर से भी मोला एक वोट चाहिए। ठीक हे बाबा, ओके राइट। ओ अइसे, तैं हमला दे देबे, अउ मैं तोर में डाल दूहूँ। का? वोट ला केहेंव पगली। पगला नहीं तो। वो ये बता, कोन जीतिस, कोन हारिस? एमा कोनो पूछे के बात हे? तुमन जीत गे अउ हमन हार गे। नो, नो, गलत। वो कइसे? वो अइसे, तैं वोट कोन ला दे हस? तोर बाबूजी ला चिमटा छाप मा। अउ मैं हा तोर बाबूजी ला दे हंव। मतलब तैं जीते अउ मैं हारेंव राधिका। वाह रे मोर बुद्धू बुद्धिमान। राधिका, तोर हमर प्यार एकदम सच्चा हे, मानथस कि नहीं? माने वाला का बात हे श्याम? हमन प्यार करे हन, कोनो नाटक नहीं करे हन। राधिका, तोला तो मालूम हे ना कि हमर दोनों परिवार के बीच में झगड़ा चलत हे तेन ह। इही बात ला सोच के मोर दिल घबराथे कि हमर प्यार में कोनो फरक झन पड़े। ओहो श्याम, ओहो श्याम, तैं फोकट म चिंता करथस। हमर मन के प्यार ला दुनिया के कोनो भी ताकत आही ना, वो अलग नहीं कर सके। राधिका, I love you. I love. Shyam, मैं आ गे हूँ। श्याम। राधिका। का बात हे श्याम, बहुत घबराए हवस। राधिका, संभल के रहिबे, बहुत भयंकर तूफान आने वाला हे। कहूँ ये तूफान हे ना, तोर हमर मया ला अलग झन कर दे। मोला तो बहुत डर लगत हे राधिका। श्याम, मोला तोर हाथ ले का डर हे? जब तूफान आही ना, तब दही से कट कट ले पोटार लूँ।